बिल्कुल सरकार के पानी बचाओ, बिजली बचाओ और सबको पढ़ाओ। ये अठे तो पाणी बचावणो, बिजली बचावणी है। अठे तो अणारे हमें पइया बचावणा पड़ी, क्योंकि बिल भरवाना जरूरी है। अने कारण आ खबर मूं आपने अणारू वतावणी जरूरी है कि गाम गामड़े में जाइन ठा पड़े, वटे बिल ज्यादा आई रह्यो है। मैं आज आई रह्यो धानपुर गामड़े में, जालोर जिला थी मात्र 15 किलोमीटर अरगू गाम है। अने गामड़े में आया बाद में एरा एरा लोगों थी मैं बात करूँ कि वास्तव में और मारवाड़ी चैनल मारे सबूत हाथ में अणोने कही दिया कि आपणो बिल वतावो। मुंडा थी केरू काम नी आवतो, अदालत में सबूत मांगे। अण टाइप थी मारवाड़ी न्यूज़ चैनल माथे आया और अणोने पूछ्યું कि भाईया जो भी बिल आयु है, सो आयु, आप मने सबूत वतावो कि 4000 आयु, 5000 आयु। कि मैं मुंडा थी केरू काम नी आवतो है। सरकारी नियम रे मांय देखवा जाओ तो आपणे सबूत मांगे, लिखियोड़ू सोचे पारे, क्योंकि वटे अदालत सबूत मांगे जी। अबार मारे पारे माजिया, माजिया, ओ जो बिल आयु, ओ कतरो आयु आपरे? मूं कैमरामैन थी ऑर्डर से बतावो कि एक बार ओ जूमिंग કરીને देखो, आवे न होय। वो आयो, मैं भाळो कैमरा में। 5000 ने 60 रुपया। आज जो तस्वीर देख रहे हैं, माजिया सही है, माजिया एक विधवा घर थी भी है और हकीकत चीज आ रही है। सरकार कहती कि विधवा हारू पेंशन दे रही है, बीजू हमें वो टेंशन तैयार हुई पूरा। वो पेंशन जाणता बंद करो, वही जाणता बंद करो। का करा, काण में भरा, काण में भरवारू का भरा, मारे काम हालतो ने, खार गोम पाणी ने, काण में कोई या भरना या कोई या तो 18 को ना आवता, मैं 5000 ने 60 कटारा भरना। ते कोई हिसाब में अण में हमें का करिए थे, अगर टाइम सर और टोन सरकार रो आदेश है कि भरनू ज पड़ी, अगर नी भरियो तो कनेक्शन काटी। ये काटी जकी, जो काटी तो पछे बरे हेला मारी, उसी ना लावेंगे, ब्याज इन पूरा करेंगे। अठे और भी लोग मारे पारे उबा, अणोर बिल देखो, अणोर बिल कतरो, ओपरे बिल कतरो है? 3 साल बिल और हाँ, 3 साल। 38 हो। तो 38 हो कि नहीं, एड़ू थे का वापरो करे? मारे एक सा पंखो हाले, बीजो कोई नी वापरता है। मैं पंखो हाले, एक गर्मी थी पंखो हालाड़े, बीजो कोई नी हालतो है। नल पाणी बीजो कोई नी आवतो है। मैं का पीए, का हमें वो सोरत ने सब पाणी कटर लावी दी है। महिला शक्ति अठे सरपंच भी वणे, विधायक भी वणे, जठे तक तो सीएम भी वणे, भी अठे अजे तक अनार पूरो बिल ही बराबर ठा नी पड़ी रही है। बिल 4-4 हजार आई। आ तस्वीर में मैं बताऊँ, अनार जो ऊपर कतरो बिल आयु है? 3500 रुपया। तस्वीर में मैं जूमिंग करे बतावणी चाहूँ कि एक बार तस्वीर ने जूम करो और वो बिल जो अतरो आई, एरू का वापरो? कोई वापरतो कोनी, एक पंखा हाले थोड़ी बड़ा बस। हाँ। ने और पार्टी का एक दीवो घर में बचाओ आज में। आज जो तस्वीर देखो, पंखो और दीवो, आज चीज हकीकत बता रही है। और भी लोग हैं, चार महिला शक्ति भी है। ऊपर कतरो बिल है? 4000। वो कैमरामैन थी आप भी देर से बताओ कि अठे भी बिल देखे थे 4000। वो 4000 बिल आए रे बाद में मैं युवा थी बात करूँ कि वो महिला शक्ति तो आगे नी आवती, बीजी युवा लोग आगे आवे, वे का कहना चाहे, एक बार वनारी भी बात होबरो। मैं बार मैं काले न्यूज रे माध्यम थी देखी तू के वे लोग मजा करे रिया है, बार कांग्रेस भी का अपने जैसलमेर में वटे होटल रे में ठहरे रिया, वे उन्होंने पार्टी ऐसो आसन थी मजा करे रिया, फुल पब्लिक रोवे री है, पाणी री समस्या, लाइट री समस्या, हर बात री समस्या, लेकिन पब्लिक री कोई सुनवाई नी वे री है। नेता लोग है तो नेता लोग आपो परी बस एंजॉय करवा में राखे, वे उन्होंने सरकार वसा में री है, वा के मारी सरकार पे पाड़ी, वो के मूं सरकार बनाओ, सब आपो परी ऐसो आराम में री है, पब्लिक री कोई सुनवाई नी वे री है। आगे रो का कार्यक्रम भाई आप अगर टाइम से अगर बिल पाछू अगर बिल ज्यादा आई हुई, अन्य माथे कोई एक्शन नी लीधी, तो आप धके का करियो? धके होई छे के गाम वाला हारे ना भेला वेन प्रशासन रे माथे दबाव दई। अब जतरा भी नेता लोग है, अठारे एमएलए है, एमपी है, कलेक्टर है, सब रे माथे प्रशासन रे माथे दबाव दई। पब्लिक हारी है, पर तो का कोरोना महामारी रे वजह थी लोग पण हारे डरे रह रिया के गाइडलाइन गवर्नमेंट दी दी है, सेंट्रल गवर्नमेंट गाइडलाइन दी दी है कि वन गाइडलाइन रे में ज्यादा पब्लिक भेली वे नी सकता हो, तो वन गाइडलाइन रे हिसाब थी लोग बार कोई ज्यादा ओपे करे नी सकता हो। प्रशासन ने ओपे अनुवाद किया कराई और प्रशासन ने बताई रो कि भाई आना चीज की कण वे री है। हम धके प्रशासन ने माथे सख्त कार्रवाई नी की दी है तो मैं लोग की कण करा, हारे ना गाम वाला बीजा भेला वेरा ने मारे करनो तो पड़ी, 4-4 हजार बिल भरनो कोण? आज जो ग्रामीण स्तर की जो हकीकत तस्वीर है, अनमाय ओपे बयानी करी, आ तस्वीर कैमरा में कैद की, अनारू जरूरी है कि आज नी तो काले जाती आ तस्वीर आपणे कोम आवी और लोगों ने हारू आकर्षित नी होने दिए। आ मुसीबत भी हुई है लोगों की। ओपे को के डिजिटल इंडिया, देश बदल रहा है, दुनिया बदल रही है, बीजो अठे गाम तो अजे बदली कोन, गाम तो वोर वोई छे, कनेक्शन भी वोर वोई और मनक भी वेरा वे, बीजो अठे जो बिल बदली वो पहला कम आवतो तो हमें बिल ज्यादा आवे रही है। ए अठे युवा लोग उबा अनोती बात कर, भाई साहब, वो जो बिल आयो, अने लेनो पर का चीज करे? अबार इलेक्शन था, लास्ट टाइम जो राजस्थान गवर्नमेंट रा इलेक्शन था, वन इलेक्शन रे में हारे नेता लोग अठे आवता, हब सब आपो आपरी बयानबाजी करेन जाता कि मैं हमकर आया रे बाद रे में थोरे लाइट बिल you पो कराई, मैं आपरे वा सुविधा पी कराई, मैं आपरे यू करो वो करो, लेकिन वे लोग की कने के जन टाइम में उन्होंने वोट लेवा री जरूरत है, वन टाइम में वे लोग आवे उन्होंने करे बातों करे। जन टाइम रे में इलेक्शन खत्म हुआ, वे लोग जीतिया, गिया रे बाद रे में वे लोग पास मुड़ुआ नी बतावता। भले पब्लिक मरो, कुछ भी कतरी भी दुखी वो, वणारे कोई मतलब नी वेतो। लोग जाए जान कतरा भी ज्ञापन दिया, नेता लोग कोई नी होबलता है, वणारी कोई सुनवाई वेती नी है। आज मटे बरसात री टाइम में गोम रे माय एक एक खाली खाली पाणी रा भरियोड़ी पड़ी है, लेकिन उनरी कोई सुनवाई वेती नी है। गोम रा लोगों रे पाड़े पाणी री समस्या है, हालवा रे पूरी गाली है, पूरे एकदम पूरी गंदगी हुओड़ी गोम रे माय पड़ियोड़ी है। आज जो आपरे बिल अटू आयो है, अने बाद में आप का सबक लियो, या का तके फैसलो लियो? आप जो एक प्रकार की कह रही सरकार आप अच्छी उम्मीद रखने वाला हो। चलो, सरकार आपरे हाथे धोखो दीधो, तो आप सरकार रे हाथे का सबक लियो? सरकार रे में हाथे सबक के हम लोग का कह रही है, लोगों ने जागरूक कर रही है कि हर चीज रे गवर्नमेंट रे प्रति ओपे है तो प्रशासन रे प्रति जागरूक भी हो, नी तो का पहला ये लोग की कहने के भाई हारे सी डरता, प्रशासन रे प्रति डरता। अबार मीडिया माध्यम थी लोग का जागरूक वे रही है, लोग जागरूक वे प्रशासन रे हवला धीरे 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 सब जागरूक वे रही है, चीज के बारे में हजमे रही है कि ओपर पण कोई चीज ओपे हो, खुले बोले सको, प्रशासन रे माथे दबाव दे सको। लेकिन पहला लोग डरता, अबार धीरे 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 न्यूज माध्यम में आपरे तो मारवाड़ी न्यूज रे माध्यम थी लोग धीरे धीरे हम थे गांवों में फरे फरे लोगों ने कह रिया तो लोग जागरूक वे रिया थी। तो लोग धके धके एक एक जाय रिया, धीरे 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 अणथी जागरूक वे रिया, प्रशासन रे माथे दबाव दई हो कि भाई अण चीज रा बिल आवे कीकर रिया है। लोग अतरो 4-4 हजार, 5-5 हजार तो लोग करता ही नी था। कोरोना महामारी रे